जय धर्मेस, जय चाला आयो। इन्ना लोहरदगा और सेन्हा प्रखंड ता छोटे से पद्दा पखन टोला नू बरआर की इन्ना बिफे उल्ला नू बहुत दव लेखा पूजा और दव लेखा प्रार्थना मना लगी रई। इन्ना नम्है समाज, कुँड़ुख़ समाज, सरना समाज, सुंदर समाज, व्यवस्था और विचारिक रूप से नमा गे एतना मजबूत बनना की जरूरत रई और नम्है सरना जो धर्म रई अदिन एकासे नाम आगे परदोत और एकासे नाम मान परदा लगी रअदत। तमाम तरह की इन्ना ती मला बहुत पहले ती प्रयास गा नाम नना लगी रअदत, लेकिन इन्ना अइसन दव अड्डा नू बरतार की रई, इसानुम सिरा सितन ती ककड़ो जो एथरकी रहचा, आ ककड़ो एथरका अदिगी जो कहानी रई और अदिगी एवंदा उल्ला रहचा, इस्ते के लिए धर्म भाई, धर्म बहिन और इस्ते के लिए जो अच्छाई रई, ई अच्छाई के बारे में तेंगना रई और मेन्ना रई, ताकि नम्है समाज नू जो दव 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 शक्ति रूप हुरमी अड्डा नू चाला आयो एथरा लगी रई, ककड़ो लादन शक्ति ख़क्खरा लगी, आदि शक्ति की ताकत ख़क्खरा लगी, धर्मेस गही, धर्मे गही, जो भी नम्है अच्छाई रई, इन्ना एदना और तेंगना और समझाना की जरूरत रई, ताकि नम्है आलर मइय्याँ समाज के प्रति प्रेम मनो, अपना सरना के प्रति प्रेम मनो और हुरमी काम गुट्ठिन अम्बर की कम से कम उन्दुल बृहस्पतिवार उल्ला बरओर और दव लेखा नलख नन्ते हुए नम्है समाजन दव लेखा विचार नन्ते हुए नम्है समाजन ख़ोंड़ना की काम ननोर। तो एन चाहोन कि इस्ता जो विशेषता रई अदिन नीन अपना परिचय तेंगते हुए तेंगा। हाँ, तो एन लोहरदगा जिला सेन्हा प्रखंड ता ओन्टा तनी बड़ा पद्दा पखन टोला ती अरविंद तिग्गा। एन ई समाज ही बारे नू कुछ कत्थन एन उइया लगदन। तो इसन लगभग 2007 ती, 2007 ती इसन ई सरना प्रार्थना नम्है इसन शुरू मंजा, ओरे मंजा, इमा गे खास एन्दरा हूँ मा पता लग्गी रहचा। लेकिन जब एम एसका नू मीटिंग गुट्ठिन काला लग्गम, एसका अड्डा नू एन्ने ओक्का लग्गम, तो आर भजन बिनती मेनर की अक्कय दव लग्गिया एम्है जिया नू। तब एम सोचुकम कि हकीकत ईद बहुत बढ़िया चीज हके। तो एम इया मिलरकम केरकम और खासकर मतलब एम जब भी ओक्का लग्गम, भजन बिनती प्रार्थना गे, पूजा नना गे, उसके बाद में लास्ट में होरमर ती पाली पाली ती इजअर की तंगआ तंगआ धरम ही बातन या तंगआ तंगआ दुख तकलीफ इन्द्रिम कत्थन तेंगा लगिया। तो ईद एमा गे बहुत बढ़िया लग्गिया। एम बाचकम कि शायद अगर ई डहरे नू नाम चलरओ होले नमा गे शायद सुख जरूर बरओ और नम्है मतलब उत्थान जरूर मनो। इन्ने सोच के एम ई धर्मन एम अपनाचकम और ख़ोख़ा ख़ोख़ा नमा गे पता लग्गिया केरा कि हकीकत नीन अक्कुन बाचकय के धर्म अपनाचकत। हाँ। अरे नम्है धर्म हिके दिम। हाँ, हाँ। कि अपनाचका मतलब ईद? हाँ, मतलब अपनाचका हिको का? ईद मला। ईद का नम्है सरना धर्म, हाँ। नम्है मतलब हिको दिम ईद। हाँ, नम्है दिम हके, लेकिन मतलब नम्है आलर मतलब इन्ने किसिम ही पूजा मल नना लगिया, बलना करे, बलना करे मतलब अक्कुन हूँ बहुत आलर बअनर कि चालर हकनर, सरना वालर हकनर, इन्ने किसिम ही कत्था कछनर, इदी ही मतलब आर इजिया नू तो ने सरना वाला और चाला वाला दिम मला बअनर। हाँ। दूसरा के मल बअनर होते? दूसरा मल बअनर। बअनर का? हाँ। तो कुछ जिया नू गलतफहमी रई, कोई बात मला, आद मतलब आस्ते आस्ते उर्मी ठीक मनो कालो, लेकिन नमा गे ये सहयोग नन्ना रई, आरिन मेखना रई, इन्ना मा बरओर, नेला बरओर, लेकिन जरूर बरओर। तो इसन नम्है इस अड्डा नू जो ककड़ो लाता बरचा, ककड़ो बरचा है मला, हाँ। अदी के बारे नू तो तेंगा। तो एन पूरा समाजन बआ चाहोन कि इसानुम नम्है सिरा सितांती ककड़ो बरचकी रहचा और इसन मतलब इया मला उक्कुकी रहचा कि इसन मला उक्कुकी रहचा? हाँ, हाँ। इसन बरचकी रहचा? हाँ, इसन। तो अदी के बारे नू तेंगा कि एवंदा उल्ला रहचा और एकासे ककड़ो गुठराचा। हाँ, तो तो ठीक रई मइया, नीन तेंगा दगे। अच्छा, ठीक रई। हाँ, तेंगा। तो जय धर्म। जय धर्म। तो ककड़ो बरचकी रहचा इसन, तो ओन हफ्ता उल्ला रहचा। ओन हफ्ता रहचा। एम पद्दा खोपन ता आलम इसन होरमम, इसन झमड़ा कमअर की, ओन गुसन हने तो मइया बगर, बहिन बगर रआ लगियर, और आयो बगर, और ओन गुसन बाबा बगर, दादा बगर, भइयो बगर रआ लगियर। तो कूटी बहरिन ता आलर होरमर एरा गे पूजा नना गे इसन बरआ लगियर। बरआ लगियर तो अक्कुन एन्ने पूजा पाठ नना गे जोम, तो आ ककड़ो दो हुसन दू गो तवा उइका रहचा। अइय्यन ती हने अइय्या कालो, अइय्या बरओ, अइय्या कालो, अइय्या बरओ, दुइयो नू कट्टा नखरआ लगिया। अपना अपनो, अपना अपनो। हाँ, अपना अपनो कट्टा नखरआ लगिया। तो एम अक्कुन इदा पूजा नना गे हफ्ता उल्ला नू जुमरोम, चाहे रोजिम पूजा नना लक्कम एम हने तो सप्ताह रोज। तो अक्कुन एन्ने हने तो प्रार्थना बिनती नना गे जोम, होले एम्है खेड्डे खेड्डे नू कालो, बरओ, और थोड़े गेच्छा कालो आ गेच्छा। चबआ मल लगिया। मल चबआ लिया। नेकन मल चबआ लिया। मला। तो आ गेच्छा कालो, बरओ के फिर अइय्यम कोरओ, तंग्है दाह नू कोरअर की उरखा लगिया। उकर बाद नू अक्कुन दुखी आलर हने तो कालो बारी, हने पूजा ननोर की कालो बारी, हने परा हने तो गोड़ लग्गा चाहे मइया बओर होले, गोड़ लग्गा कालोर होले, एन्ने बक्कन उठबआ लगिया। उठबआ लगिया होले ख़द्दर एल्चा काला लिया। हाँ, एल्चर के हो चींख़ा हूँ लगिया। आशीर्वाद चिआ लिया। तो आर कोड़े हूँ मंजर केरार। अच्छा, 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 तो हाँ, हाँ, आद ओन हफ्ता उल्ला रहचा, तले काना उल्ला। हाँ, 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 हाँ। ओन टाइम है पद्दान ता बिटी नुम चिच्चकर दम हने तो घोड़ा टांगर। आ मइया रई गा? आ मइया रई, इसन मल्ला, लेकिन आद ससुरेर नू रई। तो आद ओन हफ्ता पूरचा। हाँ, हाँ, हाँ। अंतले माख़ा बारी, अदिगे सवाल ख़क्खरा, उकर बाद नू आद एंगन गुचे बिटी बिदा नना चाही बाचा। तो अदे गेच्छा बिदा नंजा कि किर्रिया अंतले मल उठा बाचा। अच्छा, अच्छा। अब ककड़ो तो चइल केरा बाचा, आयो तो चइल केरा बाचा, होले गा एम चोचकम के एमा गे तो उदास लग्गा लगी। अदिगे रअना भइर एमा गे बहुत बढ़िया। बहुत बढ़िया लग्गा लगी। हफ्ता उल्ला एकदम सेवा पूजा नंजकम गोट्टा पद्दान ता आलर एकदम बहुत इसन बग्गे से बग्गे रआ लगियर। और भजन बिनती नना लक्कम, पूजा पाठ नना लक्कम, और दव लेका रआ लक्कम। तो इनकम बादम के जय धर्म। तो अगला भाग नू फिर ये इदी के बारे में चर्चा ननर कुंटा, मतलब और कत्था नू उइयोन, अदी से पहले कुंटा भजन मनो दगे, भजन। तो जय धर्मेस। जय धर्मेस।